गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानेर सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। तमाम बैठे हुए माता पिता, भाई और बहनों, वाह, वाह, वाह। आज ये सुंदर वस्तीर माई राम लक्ष्मण सरीक जोड। वाह। कोनी का? हाव भिया। मार हिशोबेती हाई तिसरा कार्यक्रम छ। तारो। कोनी का? हा। म्हणजे कशेरो? हा, भजने। भाई भाई एकत्र जाणू। हाव नी। एक याडीर पाना पी नऊ नाडीरो दूध पिले ताळीन। हा। हाई पुरो संसार थाटन जोड चलेगी। चलेगी। कैलासवासी बळीराम पुरबाजी राठोड ई मार मामा चलेगो। हा। वंदुर सातोम सात किशन पुरबाजी राठोड, ये दोई भाईर जोड, ये दोई मामा चलेगे करन ह्याच साठी केला अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा. आज शेवटेरो दन छ महाराज। हाव। कोनी का? हा। राम। आओ। लार रेगी जको उर्वरित जेन, हा, संतती केरेछा। केरेछा। धर्माजी बळीराम राठोड, वा, वा। अंकुश बळीराम राठोड। हा। ये मारे बळीराम मामा रे, हा, ये दोई चिरंजीव। वा, वा। आणि किशन पुरबाजी राठोड येंदूर तीन बेटा, पंडित किशन राठोड, पंजाब किशन राठोड आणि विकास किशन राठोड। वा। कोनी का? हा वा। आजेरो हाई कार्यक्रम अट्टाहासन किदे। लाय, लाय। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी. बापेर आठवण। हाव। मोडवापुरो आठवण केताळीन। हा, हा। ये पाची भाई भळन आजेरो कार्यक्रम किदे। किदे। जेन पंडू राजान, हा, हा, पाच बेटा र। पाच र। आणि ये पाच पुत्र भळन आजेरो कार्य किदे, ये कार्य सारू। ये भी पाच। ये जागे पर उपस्थित हरिभक्त परायण हमारो, हा, हा। परसरामजी महाराज लिंबोटीकर, हावा। वंदूर सातोम सात हमारो अब बोले जको रोहिदास महाराज, हा। पिंपळगाव। वा। कोनी का? हा वा। सुंदर असो कार्यक्रम किदे। एक नंबर। ये जागे पर बंजारा भूषण, बंजारा बुलंद तो बंजारा कवि, हा। वरिष्ठ हमारो सन्माननीय गुरु समान हमारो लक्ष्मण महाराज यूट्यूब चॅनल। वा। कोनी का? जनलक्ष्य यूट्यूब चॅनल रो मालक। हा, हा। ये जागे पर उपस्थित। शाबास। ये तांडे मायरो सुंदर असो गायन करेवाळो हमारो कोकिळा। कोकिळा, आहा। हमारो श्याम शिवाजी राठोड। हा वा। कोनी का? ये जागे पर उपस्थित छ, एन महात्मा केगे मज पामरा शिकाय थोरपण पाई चव्हाण पाई भरी। वा, वा। एज मंदिरेरो हमारो पुजारी, हा। हमारे सेन वंदन करतो हो, मारी बेटी हुई याडी भेनेन सेन नमन करतो हो, मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। वाले वाली तारे नावे दिवा जाय थाळी। वाली तारे नावे दिवा। आलो, आलो, तारे नावे दिवा जाओ थाळी। पोसेवाळी। तारे नामे दिवा जाऊ झांज थाळी। कसे सारू? वा, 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 वा। देख नी बापू। कुळ वजायो। हा, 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 संत श्री सेवालाल बापू। कत? हा, हा, सरशी खोळा रे माई। केपर बेसन? हा, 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 हा। तेच कोणी रे महाराज जण? काय रे? हा, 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 हा। पोसेवाळी ओ, तारे नामे दिवा जाऊ। ए, पोसेवाळी, तारे नामे दिवा जाऊ रामा तोळी। साधू संतेन जन्मेन लाई। ए विलास ढोलकी। भगती रो मार्ग वताई। शाबास। ए रे आई काई। तारे नामे दिवा जाऊ रामा तोळी। वाले वाले ओ। तांडो लंगा नाको। शाबास। धावा करू आये। आजो, आजो। काई कर नाको? हा। जेन भरी वा, वा। नदी धार खंडा नाको महाराज। खंडा नाको। कोण खंडाय वा? हा, हा, हा। जेर जीभेर उपरे बेसन र। वा, वा, वा। जेन सदोगती साथ देवा। देवाळ। कोनी का? हावा। तमनेन हमनेन। हा, हा। आज मातो टेकेन। हा। गोकेन। वा रे वा। देकेन। हा, हा। सेम फरन चलेगो। चलेगो। कोनी का? वा रे वा। रामराव बापू। हावा। केर भक्ती? हा। ओ जगदंबा देवी। कोनी का? वा, वा, वा। जे नामेती मनक्यारो उद्धार होच। होच। जे नामेती मनक्यारो उद्धार होच। वा रे वा। मरावे पण कीर्ती रूपी। उरावे के लागो। कोनी का? हावा। कारण असे पुण्यवान महात्मा जन्मेन आवच। आवच। कोनी का? हावा। मनक्या सेवा करणो म्हणजे कसे? हा, हा। मनक्या सेवा करणो म्हणजे कसे? कसेर करणो? वाटेन जर काटा पडो विये, हावा। हाव ढिरा वटान फेक देणो। अनु कोनी राम। हा, उरपाटो वाटे पावरच काटा महाराज। अब हमार सब खेतारी काटा लाग गे। हा, अनुचू। का लागे? हा, हा, हा। ओने ज्ञान कसेसो पूत हमारा, कतनी कसेसो नाती। अरे सारा सार वो गुरु बिचारा, हम रहे उनके साथी। दुसर सेवा कुणस विला? हावा। भाटा जर पडो विये, हा, हा, हा। केरी मोटरसायकल ठेंगाळन पड जाय करन वटान भाटा फेक देणो। फेक देणो। लोक काई कर रे, गती रोधो काल रे। हावनी, हावनी। कहा? हा। वागेवाळी आहे, तारे नामेती बजावो। वागेवाळी आहे, तारे नामेती बजावो धन। रे माए बमियान मारो। कीर्ती रूपेती बापूला रे औरो। तुका गाडी, तारे नामेती ले दो, ले दो, तारे नामेती। गुरु सीताराम समरगामे वाळो। हरी भजनेरो लगायो चाळो। गणू गावे तारे। कारण ये नामेर गरज। अरे बाप। जेन, हा, मुओ वेतडू। हा, जीवतो करे जावच। ताकद देवाळ। हा वा। उ जगदंबा। खरेच। जीवतो करेवाळो संत सेवालाल। वा, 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 वा। कोनी का? हा वा। कहा? हा। समाजेर माई एक संत फरन चलेगो। हा, हा। बापूर अवतार वेन चलेगो रामराव बापू। चलेगो। कोनी का? हा वा। अरे घरेरे दादान बापू केईन जारेच। लोक बापेन बाप केईन जारेच। केईन जारेच। जगेर माई जर नाम उरतो विय जेन याडी केरा तू आवच। हा वा। जेन बापू केरा तू आवच। वा, वा, वा। कष्टाविन फळ नाही। केल्याविन होत नाही साध्य जनी के लागो. कष्ट सोय कती फळ मळेनी। मळेनी। करे मेहनत करे सोय खेतेम खायेन मळ कोनी। आहा। कोनी का? वा, वा। कारण मेहनत करणू लागे जना फळ मळ। फळ। हा। मळे। कारण हा। वर नामेरो वाजा वजाय वाळो। वा, वा। वर नामेन गाय वाळो। हा वा। कोनी का? वा रे वा। कोनी का? हा, हा। वो मनक्या समाजेर माई। हा। समाजेर माई चावच। चावच। समाजेन वो मनक्यार गरज छ। खरे छ। कोनी का? वा, वा। विद्वाने कन बेस जाणो, विद्वाने कन घणेळा भजन बोले वाळो कोनी म। हा। कोनी का? मार सामू टक लगाडो मत। हा। का? हा। 100 वरस छळी हेन जगेपेक्षा एकच दन वाघ हेन बज्जो। वा, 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 वा। जगेम आयचा। हा वा। दुनियाम आयचा। वा, वा। नाम करेन लार शिल्लक उरजावा। वा, वा। जेणेकरन कतीक सांभळ रो छु म। हावनी। हमार टांडेर नाम वेगळो छ। हावनी। आणि मन गणेश बोडकीरो केरे। मस्त केला घेतो। आणि माईकेम प्रकारे माईकेम। मग केला गो दुसर कोणसी दिंडी उगीच काय मग बोडकी राहणो केरे जन केरो मग। सारी टांड सदरगे। हावा। नगरेर नाम पडगे। वा, वा। पण आत्मा आय जवळ चालरोच बाटी खाय रियो का गणेश महाराज। बोडकी। बोडकी कर। अरे जरा भारा फररे तो बोर्ड फिर्ड वाचो बडा। हावा, हावा। वा, वा। हा। खरंच नाम बदलाय सारू कीर्ती करणू लागिये। वा, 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 वा। नाम बदलाय सारू। हा, हा। असे काम करीचे आहे। वा रे वा। जरी कतराई कष्ट वेतो विये जीवेन। हा वा। सहन करेर ताकत एर माई चाय। बराबर। तांडेम जर दी जणा लढरे विय। वा, वा, वा। लढाई मिटार ताकत दिलेम चाय। चाय। नी तो एकड़ीती येताळीन दुसरे सोबत लढाई कराय वाळो ने रेणू रे। हा, वा, वा, वा। झगडा मिटारो काम। हा, हा, हा। जन तंटा मुक्ती के दिने महाराज। बराबर। तंटा मुक्ती चीज गोरमाटी। हा वा। वांदो मिटायवाळ जात गोरमाटीर। हवा। ये कोरी कोर खिचरे। वा, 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 वा। वोन नाम महात्मा गांधीर दिने। हवा। महात्मा गांधी कुणसे टांडेम जान न्याय कित्तो? हा, कोनी किदो बापू। आपण वस्तू लोक खेचले गे लोक। वा, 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 वा। आपणे नामे पोंदुर नाम लागले। हा। तरी आपणेन कळरो कोनी। कोनी। कते ताणी कळरो कोनी। हा। जते ताणी। हा। आपणे कने सत्संगत घडेनी। घडेनी। जते ताणी आचो ज्ञानी। हा। आचो कार्यकर्ता। वा, वा। आचो सरपंच। हा। आचो पोलीस पटल्या। हा। सदस्य मंडळी। वा रे वा। जर ग्रामपंचायती नेक छ। नेक छ। हाव नी। ऊ तांडो प्रगती छ। बराबर। कोनी का? हावा। एवढी घरकुल आयच। हा, एवढी पण मस्त। मग कुणी केरी हात पसारेम घालूनी। हावा। 5-5 हजार दिने तो का? कोण दे? दिने कोनी हो? हा। दिने ये लेवा ले दे या कोनी तम। धाकेर मारी कोनी बिल अडक रेच कनान। वा, वा, वा। हावा, महाराज केन तो ऊपर बाती कस तू महाराजेर मुंडा हा केतो नी अडक होरो। बराबर। कारण जेर जेर हिशोबेती छ, हा। ज्यादा बोलेवाळो कोनी। वा, वा। मारो विषय ज ऊच। हा, वा। जते ताणी मन कळो कोनी, वते ताणी पोती पुराम लढतो, बेसतो, बेसतो। हा। आते ताणी आयो। आवगो, आवगो। हाव नी? आते ताणी आयो। वा, वा। पण आज समाज काई चीज छ? हा, हा। बाल बच्चान काई करेर छ? वा, वा। बोडी घरे माई तो सासू कु रेर छ, हा, वा। ससरो कु रेर छ, वा, वा। समाजेम काई परिवर्तन करतो आय। वा, वा। आपण समाजेर बोली भाषा कु वेरी छ। हा, वा। येर ऊपर कार्यक्रम करेवाळो छूं, मन जत्रा बोलतो आय वत्रा। वा, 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 वा। कोनी का? हा, वा। अब कती कती नाईलाज छ बा, मारोई काई केतो आय नी। हा। जय जय राम। जय राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। ए भाई। जय राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। ए हाओ। ए राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। वा रे जोर वाजले। जय राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। जय राम कृष्ण हरी जय जय राम। एक रामायण नाम घडे घडे मा घनश्याम। वा, वा। साधू संत दिने ध्यान शतकोटी रामायण। वा, वा। मन पा। बोला। हरी भक्त देता पंडित महाराज। मामा भजन किदो मान लीधो वात। काई किदो महाराज? हा? हमारो, मारो भाणजो, मार लाडको भाणजो बिन। हावा। कनेती प्रेम द्याळो न पेटे माईती वाते वनच कुछ मत दुसरेन तो कुछ काई। हा, केई नी। केई नी। वन आबाल चर्चा हमारी वी। सवार आवळोच केलो, मग धोंडा खायन मामा रोज केरो तो म्हणू। अरे आवळो चर्चा शी। हावा। करण वर्षामुती, हा। 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। ए, हा। एका रामायण नाम घडे घडे मा घनश्याम। ए, साधू संत किदे ध्यान शतकोटी रामायण। शाबास। ए रखो मा। राम हरी जय जय राम। वाह भाई वाह वाह। जय जय राम। जय राम हरी जय जय राम। नाम ए घटी पिसाना को आना। जेर विधि परेशान, ए छोरा। सुखी किदो जीवन। आवाज। करू ध्यान। हे राम कृष्ण हरी जय जय राम। बोल, बोल। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। विराजना किदी ध्यान। घटी पिसायो आना। जेर विधि मीरा भेना पताना गोरी जान। करू ध्यान। हे राम हरी जय जय राम। जय जय राम। हे राम हरी जय जय राम। धन्य। महाराज नाम घेता वाया गेला। ऐसे जगी कोण ऐकिला क लागो। प्रल्हाद नाम लिदो। लिदो। तेलेम टाके ओन। हा, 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 तर तरगो महाराज। तेलेम तरगो। हावा। तेलेम जर आंगळी घाले। हा, हा। आंगळी खाडलो निकळ जावच। हाव नी? उई मनक्या जन्मेम आयो। आयो। आन चलेगो। चलेगो। कीर्ति लार इतिहासेम उरगी। वा रे वा वा वा। ध्रुव। हा, हा। नाम लिदो। लिदो। उत्तर दिशान आडळ पदे आज बी बेटो। हावा। ऐसी बोली बोलियो यारो। कोई न कवे झूठ क लागो। ऐसी जगह पकड़ के बैठ। कोई न कहे उठ। हाई ताकत वो नामेर माई छ। वा, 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 वा। करण मनक्या जन्मेम आन दिनभर करावे काम। क्षणभर भजावे हरी नाम क लागो। सारी दन काम कष्ट, कतराई मेहनत करे द। हावा। हरे राम, वा। अरे सेवा भाया। वा, वा, वा। आय जगदंबाया। हावा। हानू केताळी मनक्या। हा। सो जाणू रे। वा, वा, वा। सारी दनेर विसावा जावच, आवडी ताकत ये नामेम, ताकत। कोनी का? हा, हा। आणि ताकत, हा, वो नामेम छ करण संत संगत। वा, वा। मनक्यान घडी चाय। घडी चाय। मनक्या आचेकन बेसी चाय। हा, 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 आचेर बोध लेई चाय। कोनी का? वा, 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 वा। आचेर बोध लेई चाय। हा, हा, आचेर ओर वातेन मानी चाय। वा, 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 वा। मनक्या आचो वच। हा। कोनी का? वा, वा, वा। पण आपणेन संगत कशेर छ? हा, आपणेन तो चारी वडी संगत लागणारी महाराज। हाव नी? अब कुणी म वो वाते, हा, जेर जेन कळ जाई चाय। कळेन चावच। पण दी तीन वाते ध्यानेम रकाड, मुंडागच के जाऊ छु। हावा। शेर संगत करो। करो। पण जेर हातेम कत्ती छ, हा, दातळा छ, हावा, वन बाजेप मत बसारो। का? अरे बेटो बेटो माचवा छोलचन का? मस्त छु। हाव। दातळा लेन जर आयो, हाव। कत्ती लेन जर आयो, भिया हेट। तो आपण काचा वरा, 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 वरा। हा, हा। आपण दोई हेन जावा। वा, वा। बेस कच, वन बाजेप बसार दिन तोर हात गचप रेनी। हा, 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 हा। वो चालूच कर दे माचवा महाराज। माचवान उचेती छोलूच करिये ना आपणेन बोलूच करिये। हावा। दी तीन वाते। हा। तिसर वात, हा। दुसर वात। हावा। बीडी पियेवाळेर घरमा बेसणू। का? वरो झिगला तो बोळो बोळा रज को पण दुसरे हावा, हावा। ठेले गेला गे सोयरी। रेनी। बराबर। मनक्या बळेर छ काई? हावा। हाय मनक्यान कळ जाई चाय। कळेन चावच। मनक्यान कळ जाई। हावा, चाय। चाय। वा। पण आपण काय करायचं? हावा। अबे, पिलदो तो पिलदो बे घणो डॅशिंग हूँ। हावा नी। हा, कसंही पटल्यान बोलायचं। वा, वा। कसंही नाही पोलीसवाळ्यान बोलायचं। बोलायचं। वो नादीच कशेन लागे हो। वो ओळखलंच ही पिमेलोच, ही आपणेन लान देवाळोच। हावा। वन वटालच। हा। कोण? हा। पोलीसवाळा। वा, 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 वा। ही आपणे हातेरोच कचू। हावा। दारू पिलता तो खरं सरळ सरळ केदस। हा, कोणाच्याही चा। गणेश महाराजाला कोण मारलं? हा, सांग। बरोबर केदस, राम होतं, विलास होतं, हावा, हावा। अंकुश होतं। हा। दी तीन जणा मारे करीन पिवाळो केदस। हा, खरं वात। उजी होटो आन कच। हा। म साहेबेन केन आयचू बेना। हावा। साहेबेन केन आयचू। वा, वा। तमेन हात लगाडेनी। लगाडेनी। घर केरो बाळो। हा। कारण संगत कशेर करेच विचार करलं, विचार। करे। बापेन बेलेरो पान। रे हरी रे दुबारी रे बेदान उदे रे जोड़ी रे। बापेन बेलेरो पान। बेदान दुबारी रे। याडी न उदे रे जोड़ी रे। बापेन बेलेरो पान, बेटान दुबारी रे, याडी न उदे रे जोड़ी रे। बापेन बेलेरो पान, बेटान दुबारी रे, याडी न उदे रे जोड़ी रे। वा, वा, वा। भजन। हा। आधी म्हणावे गण। नंतर भजन कीर्तन के लागो। कवडा सोंग छ। हावा। एक एक परिवारे माईर मनक्या छे, एक एक परिवारे माईर। हावा। एक एक घरे माईर मनक्या। हा, एक एक घरे माईर। लाईने माईर। हा। कोण कोण? हा। शिव, शिव। पार्वती आणि गणपती। गणपती। बराबर नी? पण एके घरे माईर एके वळणेन जाणो का? जाणो नी। हा। एके लेवलेन जाणो का? जाणो नी। बेसेन असो झोक रकाड मेलेस। हावा। वो तो ब्रह्मांडेर विश्वेर मालक छ। खरे छ। बापेन बेलेरो पान। बेटान दुबारी रे, याडी न उदे री जोड़ी रे। बापेन बेलेरो पान। बेटान दुबारी रे, याडी न उदे री जोड़ी रे। गळे माये घाल मेलो, ए नागेरो वेडो। वा, वा। देव ऊपर वेगो खडो चढो। शाबास। जना इतिहास धुंडो चारी वडी रे। याडी न उदे री जोड़ी रे। बापेन बेलेरो पान, बेटान दुबारी रे, याडी न उदे री जोड़ी रे। तीन काम वेटन लेल दे। हावा। उजी तीन काम छ। छ, छ। हा? हावा नी। याडी के पर छ? हा। वाघे प। वाघे प। शिव के पर छ? नंदी प। नंदी प। वाघ नंदीन खावच। खावच। वा रे वा। ऊ वेगो तो वेगो। वेगो। वर गळेर माई। हा। नाग छ। नाग छ। अन बेटान बेसेन काई? उंदर छ। हाव नी, कवडा पेच। उंदरेन कुण गलच? साप गळ मेलतो नी, आबाल वाटे दिटो कोनी काय? हाव नी। वोज वात कोनी। हा, हा। गम्मत आस। वा, वा, वा। पण जेर जेर कला अलग अलग। अलग छ। एके बापेर पेट चार बाल बच्चा जरी जन्मे, हावा। सेन सारखीच नाक छेनी। छेनी रे, छेनी। सारखोच मुंडो छेनी। छेनी। सारखो कलर छेनी। पछ मूर्तीच बनावाळो कसो वे? हाव नी, हाव नी, कारागिरच कसो वे बापू? हाव नी। एवढी शिव। हा। वन नाम तो गणेश। वा, वा, वा। पण वर वर्णन दिके। हा। मारोज। हाव नी। सावळो। सावळो रे ऊ। कसो रे? शिव सावळो रे, पण तू काळो छे महाराज। शिव सावळो तो तू काळो। तू काळो छे। मार खायरो करो मा। हाव नी। कतराई भलाई काळो रे दा। महाराज, पण मन एक धसकी पडी तार। तू एवढी ती हुबर को जन मन दिकायच कोनी, मको महाराज काई भेटो छे खूप ओछो कोच कळो कोनी। अरे हायनू छेनी वात। हाव नी, हाईटेन देखनच घाबर गो, म स्टेज आवडा न महाराज आवडा को मको। हायनू कोनी। हाव। हाई सिराढोन तांडो ये नगरी मार हाई पाचवी वेळेस। हा, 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 आचो तांडो जी। म काळो रो तो मन कसेन बलाते? हा, कोनी तार गण मिठो छेनी महाराज। हा, मस्त। ओ लटान हात मत लगाड, आबाला झिलगरी केलागो, गणेश महाराज लगेच केलागो। हाव नी? हा, मस्त, मस्त। मस्त जी। हाव नी? असो बणा मेलो तू। हा, मस्त बणा मेलो तोन। फक्त तू आता लाईट चल जाय तोन कपडा पजो लगणो आम। लाभेज नी। लाभे। अबे आतरा काळो छु काई म? छेस, छेस, तारपेक्षा भलामा मिठो। काय? हाव, अतरा मस्त छी महाराज तू। वेंडो छी तू। हा, हा, हा। कनाई न जाळो मन क्या बकळ जाग फर्या आयो। हा, फर्या आयो। मार सारू रोरी रे। कोण? कोण म्हणजे तोन मालम छे? कोण रोरी? कनाई युट्यूब दिटो छी? दिटो छु नी। कोण? कोण? दिटो छु युट्यूब महाराज। पिक्चर दिटे छो तो? हा, दिटे छा नी। ए, हा। पिक्चर दिटो छी काय? हा, पिक्चर छे। दिटे, हा, दिटे छा। गाना मालम छे तो? हा, गाना मालम छे हमेन। कोणसो? कोणसो आप तू कजो को का तो ना? हाव। कोनी मा? हा, हा, मत। हाव कोरी रोरी। हा, हा। नाम। हा। माधुरी दीक्षित रे रे। कशान रोरी? गणेश महाराज कसे को देखे रोरी। मस्त, मस्त, मस्त। वा रे वा, देखो गणेश महाराज। म नू फरोन मारला रोरी। वा, वा, वा। मोटो फरन दिटो आबे लोक कोई कोनी रोरी त्यात रोरीच कोण मको ढावलो कर। हा। देखो होटो फरन काई रोरी। रोरी। का रोरी जी? हा, हा, हा। वेंडो जी के लागता सरीको सुंदर ये धरती भगवान बणायो कोनी। छे, छे, देखो, देखो बापू, देखो। चेहरा देखो, रखो सो देखो। हाव नी, असो मनक्या दुसरा। अरे वो लोक रोवच तो ये लोक रोय नी काई? रोय नी, रोय नी, रोय नी। मनक्या? हा, हा। मनक्या बणेरो शिक जावा। बणा। मनक्या? हा, मनक्या बणा। एन संत के के मज पाहिजे। हा। आंगेर वात कमत। वा, वा, वा। दृष्टांत केन काई हरकत छे महाराज। हावा। हाई दृष्टांत तमार केर वेगो। वेगो। पाप करणो, बकरा काटणो पाप छेनी। छेनी। मनेती जर एखादी मनक्यारो दुःख जर ओन स्पर्श वेगो शब्द। वा, वा। सेती मोटो पाप छ रे ऊ। हाव नी। ओरो जर चरित्र आनंदी रो, वा, वा। हसी खुशी रो, रो। तो आपण समज लेरो। हा, वा। मार वात ओन पडगी। पडगी। कोनी का? वा, वा, वा। करण गणेश असो छ रे। हा, मस्त छी। बापेन बेलेरो पान बेटान दुबाडी रे। याडी नऊ देरी जोडे रे। बापेन बेलेरो पान बेटान दुबाडी रे। याडी नऊ देरी जोडे रे। निर्गुणेरो गण रे तारे घनसान। ए साधु संत पोथी माला गाय गान। शाबास। ओ मना बेटी। दुबाडी रे, याडी नऊ देरी जोडे रे। दुबाडी रे, याडी नऊ देरी जोडे रे। देराणी रो तो भरतार। दीटो बेटा तार सुंदर। गणू भजन मा झुंडो चारी वडी रे। याडी नऊ देरी जोडे रे। बापेन बेलेरो पान बेटान दुबाडी रे, याडी नऊ देरी जोडे रे। करण महात्मा के आधी म्हणावे गण, नंतर भजन कीर्तन। वा, वा। भजन कीर्तन कशासाठी? अवगुण सुत होण्यासाठी। कोनी का? हावा। मनेरो। हा। निर्मळ। वा रे वा। वाचेरो। हा, रसाळ। रसाळ। हवा। कोनी का? वा, वा, वा। पस तू माळकरी र। चाय मत र। चाय मत र। हा, काई जो कोई भगवंतेर नामेरो चिंतन करतो विये। वा, वा, वा। भगवंतेर नामेर संघर्ष बणातो विये। बणातो विये। वन कवी केतो आवच। वा रे वा, वा, वा। कोनी का? हवा। जत रवी पुचो कोनी। हा, वत कवी पुचगो रे। पुचगो रे बाप। कोनी का? हवा। जत, हा, सूर्यर किरण गो कोनी। हवा। वत कवी चलेगो। चलेगो। आवडी ताकत ये नामेर माई छ। हवा। कारण मनक्या जन्मे माताणी मनक्या मरावे पण कीर्ती रूपी उरावे के लागो। तोय मार बापू बळीराम मामा आणि किशन मामा लार उरगे। हवा। आणि आजेरो कार्य ये नगरीम घडान लावा पाच सुपुत्र छ। वा, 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 वा। कारण मनक्या लार कतीतरी कारकिर्दीर माई उर जायचा। हवा। कती कती देखरो छू महाराज। हा। लाखेर प्रॉपर्टी छ। हा, तिसरो दन सदेर वेनी। याडी बापेन अनपाणी छेनी। हवा। बोडी मुंडेती बोलेनी। बोलेनी। बेटा मुंडे माईती केनी, आवतान देनी, बाबाटी खालदो करन। हवा। बराबर। समस्या घण मोठ छ। मोठ छ रे। समस्या मोठ छ। आणि हाई मार समाजेम न घडी चाय। हवा। कारण मार विनंती छ सेवा भाया। हवा। सेन आची बुद्धी देस। वा, वा, वा। सेन नेक रकाडेस। वा, वा। सेर सुखेर वाटा। हा, देस। देस। वा, वा, वा। दुःख, हा, नाहीसे करेर ताकद तारकन छ, हमारकन छेनी। छेनी। कारण तार चरणेन वंदन कराचा या। हा। सेन सद्बुद्धी दे, सद्बुद्धी। जीवन मळो सोने सरीको। वा, वा, वा। जीवन मळो सोने सरीको। चले जाया रे। हाय, हाय। कोनी आया रे। परन कोनी आया रे। जीवन मळो सोने सरीको। जीवन मळो सोने सरीको। चले जाया रे। बोल, बोल। परन कोनी आया रे, परन कोनी आया रे। एक एक योनीमा कोटा कोटी फेरा। ए नटकळो भिया मनक्यारो वारा, नटकळो मळो भिया मनक्यारो वारा। बोला जाया रे। परन कोनी आया रे, परन कोनी आया रे। कारण ये दी मूर्ती चलेगी। चलेगी। आवाळ छ काई? कोनी। मग काई को, गेले ते दिवस। राहिली ती आठवण के लागो। दोई भाईर जोड। हवा। दोई भाईर एकी। वा रे वा वा। भगवान बी कुलेगो रे। हवा नी। भगवान बी असे चार पाच दनेरे। वा, वा, वा। फरके रुपया झल्लेगो। झल्लेगो। कोनी? वा, वा, वा। इला। हा। दोन मन जाणोच। जाणोच बापू। कोई रे कोनती। हा, हा। कोई रेवाळ कोनी। कोनी। आज जन्मो जेनेई मरण छ। छ रे छ। जलम मेले जेनेई छ। छ, छ। जगेम असो मनक्या रो कोनती की मनक्या हा, बचेवाळो। हा, हो नी। फक्त लार जर शिल्लक उरतो वे तो मनक्यारो नाम। हा, आणि मनक्यार नामेर कीर्ती। वा रे वा। अत्रीच वस्तु उरेवाळ छ। हवा। दुसरो काई उरेवाळ कोनी। हा। कारण दुसरेन दुष्शब्देती बोलणो। हवा। दुसरेरो वाईट सोचणो। सोचणो। कोनी का? हवा। वाईट करेपेक्षा दुसरेरो भलो करेरो शिका। वा, वा, वा। एकमेका, हा, सहाय्य करू। अवघे धरू। अवघे धरू सुपंथ। वा, वा। आचे ज्ञानेरी वाते शिका। हा। आणि शिकावा। वा, वा, वा। होमा मोठो, हा, ज्ञान छ। वा, वा, वा। कोनी का? हवा। कारण ज्यादा बोलतो न वेळेमा बंधन छ। वा, वा। म ज्यादा बोलेवाळो मनक्या कोनी। हा। मार तब्येत आंगच। मन श्यामेरोई फोन। हा। एवढी ते हमार रामेरोई फोन। वा, वा, वा। ये श्यामन राम दमच काढेनी, म के लागो काल शेवडीन कार्यक्रमेन आज नाही, मार तब्येत बरोबर छे राम। हा। भिया के लागो मन शिराढोण तांडोज मुगजाच के लागो, मन मारे सोयरे नी। हा, वा, वा। म को ठीक छ। हा, वा। जावा। हा। कारण मग मारे जोडीदार मन कनेती रात दन केनी कार्यक्रम आहो, परसराम महाराजन कार्यक्रम आहे तोही म जाऊचूच। वा, वा। आणि मन कार्यक्रम येतोय परसराम महाराज ओ जागे पावच। पण दुसऱ्यांदा जत्रा जत्रा बोलतो आहे। हा। कोनी का? वा, वा। समय का क्या बड़ा, हा। तो तेरा समय बलवान कच। क्या बलवान? हा, तेरा समय बलवान। कोनी का? हा, वा। अत्रा आशा मांडताणी वेगी सेवा, सेरे टाइम अभाव चरणेन वंदन करतो हो। हा। आणो लागर। ए दयाळू कोण आणो लागो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।